हमार पंकज भैया का कुछ फरमाइश भरे दादा जी फरमाइश कर दो हिटे हो जाला पूरा ही चलेगा पूरा हो गए हां एक बार फिर से हां चलो ठीक है पंकज भाई लगा लें तो अरे किचुआ ता पानी लरकोर भइलु धनिया हो ए भाई पंकज भाई के फरमाइश बा छपरा सिवान भागलपुर से आइल बड़न इतना यूट्यूब चैनल लगेले बड़े ए का हो चुआ ता पानी लरकोर भइलु धनिया हो हां नैहर के चाटत चटोर भइलु धनिया हो जवान पर लगाम दो नैहर के चाटत चटोर भइलु धनिया हो चुअत पानी लर और भइलु धनिया हो अच्छा ए सुना कह मेला जाता रहो कहां जातनी यही आदर्श बाजार आदर्श बाजार जातनी तो वही बजरिया में से एगो गुड़ैया जलेबी ले ले आया गुरही जलेबी खइबू तब का हो अच्छा ना मनबू ना सुना बोला गुड़ही जलेबी यह बिका पिया मेलवा में ए गुड़ही जलेबी यह बिका पिया ले ले यही गरम है छना तो होई तेलवा में ले ले यही गरम है छना तो होई तेलवा में गुरही जलेबी बिकारिया अच्छा हां कुछ कहे के चाहत लगा हम कहे के बहुत कुछ चाहते नहीं कि बड़ी ब्रेक ले ले कहते नहीं कह